दरिया। असां शिकन जी ओता कई अलग आल है। गुलो कम करे करे मरी वेंदो। अचो त झट सां कचहरी कयो। कंदार पोटा ओरे ॾिस अतो बंदूक भरियूं तो अचे। असां आगे बढ़ंदो तोखे भी ठोकींदुई। अरे ॻाल्हि त ॿुधो हे कम कीअं कयो अथव? हा हे छा कयो अथव? हेॾे कम कीअं बि कयूं असांजी मर्ज़ी आहे। वॾेरे जी ज़मीन है मां कमदार आहियां तव्हांजी मर्ज़ी आहे। वॾेरे जी ज़मीन अरे हे विञायो छो अथव? ज़मीन असांजी पंहिंजी आहे। कमदार आहियां ट्रैक्टर हलाईंदो आहे। शादी तव्हांजी ज़मीन है कॾहिं फुट बि ॾिठो अथव? वेठा आई वॾेरे जे प्लाट में छा कयो अथव? असांजी ज़मीन आहे। सत्य छोटा हर को विकीअ में न पो। बस साईं तव्हांजी ज़मीन है वॾा माण्हू थी आहियो। अरे अचो चांहि पियो। आई छोरी आई चौपाई लिखाई भला नानी सियाणी को तुझो राज ज़ाहिर कंदी छा? छा जो राज? नानी सियाणी जेसी ताई तू अजायो किते शक न करी न तेसी ताई तू फाटे मरी। ठयो हाणे छोरी ठयो। ये सब कम करे करे अज हिन मंजिल ते पहुताऊं। तू भला छा असां के बेवकूफ थी बणाई? मां चवाई थी निकर चवाई थी मत नानी सियाणी सा फिटायो थई। मां नानी सियाणी विझदिया रधे पके में पानी। नानी सियाणी छाते अची गोड़ कयो तई? नज़ीरा ये नानी सियाणी खुदा की मन माटे करे छो माराणी जे मुया पई आई जी जवंदी ती कंदस बस न। हाणी आई है न पेर ते। छा थियो ते नानी सियाणी? छाते अचे रानी के वरायो तई? न नज़ीरा एडी का भी गाल कोने का। बड़े छोरी सा हुज्जा करे चयो मासे त अटे लपा थई तो उधारी दे। छोरी खणी हेडियो क्यों कयो? मां थी तो के आने दिया बस न एतरी गाल जला एडो गोड़। नानी सियाणी ई तुझे मेहरबानी। गालाए भली गालाए पर नानी सियाणी सा कदे कूड़ न गालाए जाए। वहां नानी सियाणी विझदिया रधे पके में पानी पत्ता किथे पर पछताणो पवई। हां केडा भजाई आधे में थोरो कम आहे। ओताक ते वनी इंतजार कर। अज खां पो तवांजी हिन घर में अचण ते पाबंदी आहे। अच्छा घर अचण ते पाबंदी आहे? भजाई घर कहीं गैर जो है या असां धारिया आहियूं? बस मूं चयो न ॿाहिरि निकिरण ई कयो। भजाई तोखे हिन ॻाल्हि जी ख़बर आहे? जेकॾहिं इन ॻाल्हि जी अधे खे ख़बर पई त तुंहिंजो कंध भञी छॾींदी। इहो मूं चयो बानू बेगम खे। छा? वही तोखे समझाए पई। अवां चयो माना असांजे अचण ते बेतरास। इन ॻाल्हि खे छॾ राणा खान। ॿाहिरि हली वियो ताक ते ऐं जेको तुंहिंजो कमु आहे उते हली ॿुधाए। हिन घर जा दरवाज़ा तो लाइ हाणे हमेशह लाइ बंदि आहिनि। असांजे अचण ते तव्हांजे घर जा दर असांजे लाइ बंदि आहिनि ऐं जिन तुंहिंजी छोरीअ में हथ विधा। बस राणा खान बस। इन खां पहिरीं जो आऊं तोखे हिन घर मां धिका ॾेई कढी छॾियां शराफ़त सां त हलियो वञ हितां।
अकबर खान तू मुखे धिक्का ॾेई छा कढंदे? हाँ मुझे साम्हूं तुझी औकात चाहिए। अरे तू अकबर खान के उनकी औकात पे ॿुधाई? तो जड़े ताऊं 10 माण्हू ख़रीद करे सघां थो। 10 माण्हू मञा थो अकबर खान त तूं पैसनि में मूंखां वधीक आहीं, पर इज्जत में न। छो त तूं हिन ॻोठ ऐं ॻोठ वारनि जे लाइ हिकु कारो दाग़ आहीं। पहिरियों त तूं हिन ॻोठ जो चङो हुई अकबर खान, हाणे तूं छा में चङो आहीं? हाँ संभाले त पंहिंजे घर जी इज्जत बि नाहे सघे, ॻोठ खे छा संभाली? या अबंडानल जी पग तुंहिंजे मथे ते हाणे नथी सुहे अकबर खान। 17 जी घुराए ऐलान करे या पग तूं पंहिंजे मथे तां पंहिंजे हथनि सां पाण लाए मुंहिंजे मथे ते रख, न त मां राणा खान तुंहिंजे मथे तां इहा पग पंहिंजे हथनि सां पाण लाहींदुसि। छो त हाणे तूं इन पग खे लजाई थो पियो। वॾो आयो आहे राणा खान खे घर मां धिक्का ॾेई कढण वारो। अकबर खान मां तुंहिंजे दर ते थुकण बि पसंदि नथो कयां। जे घर जी इज्जत महफ़ूज़ न हुजे, को बि गैरतमंद उन घर में पेर रखण बि पसंदि न कंदो। मां तोखे पंहिंजो वॾो भाउ समझी हिन घर में पेर रखियो, न त बेगैरत न आहियां जो हिन घर में वरी कदम रखां। अलगोराम ही घर हाणे इन लाइक़ नाहे रहियो जो वरी हिन में कदम रखजे। अचगोराम रूहनि जे रिश्तनि खे दिल था ज़रे ज़रे ईज़ा, ज़रे ज़रे ईज़ा, ये दुनिया दर्दन जो दरिया। पुटा असांजो चोर सुल्तानी आहे। जे तू सच्चाई करी त इहो औरत हुन खां कढी सघी थो। सुल्तान जम खां ई कूड़ो आहे, वो पंहिंजे पीउ सां ई सचो कोन हो त मां सां सची कीअं कंदो? पुटा हुनजी तोसां लॻे थी ऐं तोसां ठहे थो। तूं अॻोठी जे राज़ वठंदेसि न त हू राज़ तोखे ॾींदो। मां कोशिश कंदुसि, पर सुल्तान कॾहिं बि मूंखे हक़ीक़त कोन ॿुधाईंदो। बाक़ी राणा खान चाहे त इहा चोरी मिंट ज़ाहिर करे सघे थो। राणा जहिड़े बदकिरदार इंसान वटि मां हली वेंदुसि त मूंखे तूं चोरी ज़ाहिर करे ॾे? कंदार फोटा पोइ तूं इन राणा खान जो छो नथो वठी? छा तो समझी बादल त इहो राणा मां सां सची कंदो? मां सुल्तान खे कॾहिं बख़्श न कंदुसि, सिर्फ़ चोरी सिंधी करे वठां। पोइ सुल्तान खे मां ॿुधाईंदुसि त आलम खान उहो दरिया आहे जिथां बि वहे वाटूं ठाहे। घर अचण जो बंदि करे। इहो अकबर खान पंहिंजो पाण खे समझे छा थो? अकबर खान शायदि हुनखे ख़बर न आहे त राणा रक आहे, रक। जेकॾहिं उन खे चॿाड़ण जी कोशिश कंदो त बटरी ही अची ॿाहिरि पवंदसि। गुलाम जीअं ता बिरादरी गॾु कर बिरादरी। ठीकु आहे ता, ठीकु आहे। वरी छा थियो आहे राणा? वरी छा थींदो सुल्तान? जेको माण्हू पंहिंजे घर जी इज्जत नथो बचाए सघे, सो हिन ॻोठ राज जी इज्जत छा खाक बचाईंदो? मां चाहियां थो त पूरी बिरादरी गॾु करे जंग मुड़सी जी पग पंहिंजे सिर ते रखां। छा मां इहो ग़लति थो कयां सुल्तान? जॾहिं वॾो रईस गुज़ारे वियो हो ऐं अकबर खान जे मथां पग रखी आऊं, उन वक़्तु मूं दाहूं कयूं। असांखे एगड़ियुनि जो गुॾो ठाहे ॾिनो अथऊं। इहो कीअं फ़ैसिला कंदो, कीअं बिरादरी संभालींदो, मुंहिंजी त काई ॿुधी न। सुल्तान ही वक़्तु आहे तोखे पाण खे मंझराइण जो। जेकॾहिं तव्हां जहिड़ा दोस्त अदा साईं जो साथ ॾींदा त अदा जे अबनदारनि जी पग अदा जे मथां अची सघे थी। राणा खान जे मथां पग अचे
मां तो पंहिंजा ॿई हथ मथे कया, पर पूरी बिरादरी के केर बजाईंदो? छो त पूरी बिरादरी जो रायो आहे अकबर खान तरफ। आहे न सुल्तान, पहिरियां इहो रायो हुयो, पर हाणे उहो ख़तम थी चुको आहे। छो त हाणे पूरी बिरादरीअ जो कंद शर्म खां झुकी चुको आहे। पोइ तूं छा थो सम्झी सुल्तान, त अञा बि अकबर खान जी तरफ़दारी कंदा? इहा पग उन जे मथे ते ॾिसणु चाहींदा? न सुल्तान न, पूरी बिरादरी जी दिल में अकबर खान लाइ बगावत जो सिज उभरी चुको आहे, पर शर्म खां केर कुछ नथो। बस सुल्तान, जेकॾहिं उन्हनि खे ख़ौफ़ आहे त सिर्फ़ हिकिड़ी ॻाल्हि जो, त अॻियां केर थिए। असां अॻियां थियण लाइ तयार आहियूं, सिर्फ़ तुंहिंजे मथां पग अचे। पोइ इन आलम खान खे असां पंहिंजे पेरनि में कीअं था झुकायूं, तूं ॾिसजां। पोइ देर न कर सुल्तान, गुराम सां गॾिजी सॼी बिरादरी खे गॾु कर ऐं हिन जुमे जी निमाज़ खां पोइ सभिनी खे चओ त राणा खान जी ओताक ते गॾु थियल, छो त कुझु अहम फ़ैसिला करणा आहिनि। ठीकु आहे राणा खान, इहो कमु असां करे था वठूं। हाणे ॾिसूं त तुंहिंजे सद ते कहिड़ा कहिड़ा था अचनि। मञा थो त बिरादरी खे राणा पंहिंजे जो दरिया खबर मस्तानी, यको फोन बंद करे फिटी करे छॾी। घर वारनि खे शक पइजी वियो आहे। तुंहिंजे घर वारनि जो शक कॾहिं बि ख़तम कोन थींदो। भला इहो ॿुधाए त कॾहिं थी मिली? जॾहिं वक़्तु आयो तॾहिं ज़रूर मिलंदसि। चइबो त अञा उहो वक़्तु न आहे। छा छॾे ॾे न ॻाल्हियुनि खे, अॼु था हलूं था। छा चई? तोसां न ॿियो बीठो आहे जेको मथो थो खाए। छा मुंहिंजूं ॻाल्हियूं ॿियो बि कोई ॿुधे थो? हा। पोइ मां नथी ॻाल्हायां बसि। केर कोन थो ॿुधे चरी। भला ईअं थी सघे थो त मां पंहिंजी मस्तानी जूं ॻाल्हियूं कंहिं ॿिए खे ॿुधायां? आहीं त ख़ुशि न? किथे ख़ुशि आहियां? ख़ुशि त मां तॾहिं थींदुसि जॾहिं मूंसां तूं मिलंदी है। जेकॾहिं मां मंडी टुंडी हुजां त? जहिड़ी बि आई मूंखे क़बूल आई। सच में? ॾिसण खां पोइ छॾे त कोन ॾींदे न? छा सच में अहिड़ी आई छा? हा, अहिड़ी त आहियां। ॾिस, ड्रेजारण जूं ॻाल्हियूं छो थी करी? सच सच ॿुधाए मूंखे। न अहिड़ी न आहियां, ॾाढी सुहिणी आहियां। हाय हाय, मां मरां बच्चा। इहो त ॿुधाए कहिड़े ॻोठ में रहंदी आहीं? इहो ॿुधायां त जीअं तूं उते अची पहुची। ईंदुसि कोन, जॾहिं तूं घुराईंदीअ न मां तॾहिं ईंदुसि। पोइ हुन ॾींहं जो इंतज़ार कर, हिकु ॾींहुं असां ज़रूर मिलंदासीं मस्ताना। मस्तानी मस्तानी मस्तानी, बंद करे छॾियईं न फोन? हा, शुक्र थियो। हाय हाय, अञा त दिल ई कान भरियो हुयो। उनजो आवाज़ ॿुधंदो आहियां न त दिल चवंदी आहे अञा ॿुधां, अञा ॿुधां। बस हाणे बस, घणी बकवास न कर। छोरी तोखे बेवकूफ़ थी बणाए। अदा तो इश्क कयो हुजे त तोखे ख़बर पवे न। हाँ से, तूं तो वॾो आशिक़ आहीं, मस्तानो आहीं। छॾे ॾिन ॻाल्हियुनि खे, अॼु त पाणी लायूं। अख छिभ जे विच नैन लड़ा के, अख छिभ जे विच नैन लड़ा के धारा कर। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। बैठल है?
तोखे जुमेवार ॾींहं ते असांजी उताक ते गजाणी जी दावत। वरी कहिड़ो सुठ मुंहिंजो अथव? जेको बि सुट मुंहिंजो आहे इहा तोखे जुमेवार ॾींहुं ख़बर पइजी वेंदी। सॼी बिरादरी खे ॿुधायो तूं ज़रूरु अचिजांइ। वरियामा तोखे बि दावत आहे ऐं पंहिंजे सोट आलम खान खे बि ॿुधाइजांइ जुमेवार ॾींहुं निमाज़ खां बाद में। अस्सलाम वालेकुम। मिड़ल ॻाल्हि सम्झ में अचे थी वरी कहिड़ी शरारत थी अथनि? न यार मूंखे सम्झ में नथो अचे। हूअं बि मां अहिड़ियुनि ॻाल्हियुनि ते ध्यानु ई न ॾींदो। वञी ॾढ जे करे में पवनि। बाबल साईं जेको थी गुज़रियो उनखे विसारे छॾियो। जेकॾहिं न तव्हां इन निंड में सुता रहियो राणा खान तव्हांखे अहिड़ी खॾ में धिके छॾींदो जिथां सॼी ज़िंदगी तव्हांजो निकिरणु मुश्किल थी पवंदो। बाबल साईं कहिड़ी पियो खॾ खोटे मोल आहे हिन वक़्तु? बाबा साईं सॼी बिरादरीअ में सॾु हलाए छॾियो अथसि त जुमे जे ॾींहुं गॾिजाणी आहे। पुटा बाबा राणा में एतिरो दम ई कोन्हे जो पूरी बिरादरी खे मुंहिंजे ख़िलाफ़ गॾु करे बीहारे। बाबल साईं गुस्ताखीअ जी माफ़ी जो त हिकिड़ो अर्ज़ु कयां। हा ॻाल्हि कर। बाबा साईं तव्हां त सॼो ॾींहुं घर ऐं उताक ते वेठा आहियो। इन वाक़े खां पोइ ॿाहिरि जेके ॻाल्हियूं हलनि थियूं इन्हनि खे ॿुधो त ॻाल्हियूं कहिड़ियूं ॻाल्हियूं? उहे ॻाल्हियूं कयां त मुंहिंजी ज़बान सड़े बाबा साईं। पर एतिरो ज़रूरु चवंदुसि त ॾींहों ॾींहुं माण्हुनि जे दिलनि में तव्हांजे लाइ नफ़रत वधंदी थी वञे। मञा थो त बिरादरी खे राणा पंहिंजे तरफ़ छिके वठंदो पुटा, पर तूं छा थो सम्झे उन खां पोइ छा असीं कमज़ोर थी वेंदासीं ऐं असांजी जेका ताक़त आहे उहा ख़तम थी वेंदी? बाबल साईं जंहिंजो राज भाग बिरादरी हूंदी आहे उहो इंसान ताक़तवर हूंदो आहे। बाबा साईं जो ख़ैर। वे बाबे छा थो सम्झी सुल्तान? सुभाणे बिरादरी गॾु थींदी? कुझु बि चई नथो सघे राणा, छो त माण्हुनि जी दिलनि खां मां वाक़ुफ़ न आहियां। वरी बि सुल्तान तो उन्हनि जो रायो त ॾिठो हूंदो न? दावत ॾियण खां पोइ उन्हनि जो ख़्यालु छा हो? सभई हिकु पिया साल कनि त कहिड़े मक़सद लाइ गॾिजाणी था कयो? अदा साईं सभु ईंदा, पर थी सघे थो जॾहिं उन्हनि सां पग जी ॻाल्हि कजे त पोइ मथां साथ न ॾियनि। बिरादरी खे हिते रुगो गॾु थियण ॾे गुराम, पोइ उन्हनि खे मुतमइन करणु मुंहिंजो कमु आहे। राणा खान जेकॾहिं तूं सॼी बिरादरी खे पाण तरफ़ ॿधी थो विझी त पोइ मजबूर थी आलम खान ऐं अकबर खान खे असांजे साम्हूं झुकणो ई पवंदो। सुल्तान ये ॿई वॾा ज़िद्दी अथई, मरंदे मरी वेंदा पर मूं तरफ़ कॾहिं बि कोन झुकंदा। जेकॾहिं न झुकिया न त बिरादरी खां कटिजी वेंदा। ईअं न आहे सुल्तान, कुझु बिरादरी असांजो साथ ॾींदी त कुझु बिरादरी उन्हनि जो बि साथ ॾींदी। अजायो पाणी विलोड़ण मां कहिड़ो फ़ाइदो? इहा सुभाणे ख़बर पइजी वेंदी त केरु थो कंहिंजो साथ ॾे। राणा खान जेकॾहिं ॾिठा थिया आहियूं त हाणे पोइते न हटंदासीं। हर हाल में सभिनी खे पाण तरफ़ छिके अचिणो आहे। अकबर खान ऐं आलम खान खे बिरादरी मां ॿाहिरि कढी पिटो करणो आहे। भली आहे आलम खान। पुटा ही थी मुंहिंजी बिरादरी, हिन जे हूंदे मूंखे कंहिं ॻाल्हि जी परवाह न आहे। आलम खान जे हूंदे कॾहिं मां कमज़ोर नथो पइजी सघां पुटा। इन करे चवां थो त भले इन राणे खान खे पंहिंजो ज़ोर लाइण। न बाबा साईं न, नाल माण्हू खे एॾी छूट न ॾियो, न त गिची में पइजी वेंदो। राणा खान जेको सिलसिलो शुरू कयो आहे न बाबा साईं, हुनखे उते ई ख़तम कयो। आलम खान राणा खे पंहिंजो ज़ोर लाइण ॾे, हुनखे मुंहुं ॾेई वठंदासीं। पर तूं मूंखे ॿुधाए त तो वरी चोरीअ जो छा थियो? बाबा साईं मुंहिंजी चोरी सुल्तान वारनि कई आहे, तव्हांजी इजाज़त हुजे त। न आलम खान न बाबा न, मां इहो कतई कोन चाहींदुसि त तव्हांजे क्रोध जे करे हिन ॻोठ जो अमन ऐं सुकून बर्बाद थिए। न कॾहिं बि न। बाबा साईं माहौल त ख़राब थी वियो आहे, अमन बिगड़ियो आहे, सब्र करण मां कहिड़ो फ़ाइदो? हा बरोबर मञा थो आलम खान त
ॻोठ जो माहौल ख़राब थी चुको आहे, पर एतिरो त ख़राब कोन थियो आहे अञा। पर जॾहिं तुंहिंजे सुल्तान जे विच में दुश्मनी वधी न, त पोइ माण्हुनि जो घरनि मां निकिरणु हराम थी वेंदो आलम खान। अरे बाबा, इन करे त चवई त तूं सुल्तान जे ख़िलाफ़ को शाहिदाने बिहार फैसले में अहिड़ी त मार ॾींदोमांसि जो ॿीहर अहिड़ी ग़लती कॾहिं न कंदो। बाबा साईं, जेको तव्हांजो हुकुम, असां तव्हां खां कंधु कोन कढाईंदासीं। बाक़ी बाबा साईं, सुल्तान खे त ख़ुदा पुॼे। दुआ, अॼुकल्ह त तुंहिंजो मिलण ई महांगो थी वियो आहे। घर जा चकर कटे कटे बेज़ार थी पियो आहियां। मिठल, अदी जे वाक़े खां पोइ बाबा मूं ते ऐं कूंज ते सख़्ती करे छॾी आहे। जेकॾहिं साम्हूं नथी मिली सघी, फोन ते त ॻाल्हाईंदी कर न। ठीकु आहे, हाणे तूं हल, मां तोसां राति जो फोन ते कचहरी कंदसि। अञा हींअर त आयो आहियां, ऐं वरी हाणे चई थी त वञा। अम्मा ॾिसी वरितो त वॾो मसलो थी वेंदो। पुफीअ खे मां पाणे मुंहुं ॾींदुसि। किथे आहे पुफी, ॿुधाए। न मिठल न, तूं वञ, बाबा रोके छॾियो आहे, कंहिंखे बि घर में पैर नथो पाइण ॾे। कल चाचा राणा खान ऐं गोराम घर आया हुआ, बाबा जी उन्हनि सां बि मुंहुं मारी थी पई। वञा थो वञा, तुंहिंजो साह न वञे, पर हा, अॼु राति फोन ते ज़रूर कचहरी कजांइ। जेकॾहिं नंबर बंदि कई न, त मां सुबुह सवेर अची घर पहुचंदो मैं। नंबर कान बंदि कंदसि, तूं हाणे वञी ता। पर यादि करे ॻाल्हाइजांइ। हा हा, यादि करे ॻाल्हाईंदी मैं। दुआ, मां ॿीहर तुंहिंजो साथ ईअं न ॾींदमि, ऐं तोखे सलाह थी ॾियां, मिठल सां मिलण ऐं फोन ते ॻाल्हाइण छॾे ॾे। मां अदी मूमल जीअं भॼी न वेंदसि जो तुंहिंजो साह थो निकिरे। इनी ॻाल्हाइण में तोखे छा थो मिले? तुंहिंजी कावड़ बि मुंह मथां। कावड़ कोन थी क्या मुंहिंजी भेण, बाबा मूमल जो सदमो सूरन सां बर्दाश्त कयो आहे। माण्हुनि जे ताननि मेहणनि जे करे घर खां ॿाहिरि नथो निकिरी सघे। हाणे जेकॾहिं असांजी थोरी बि बदनामी थी न, त बाबा इहो सदमो कॾहिं बर्दाश्त कोन करे सघंदो। ऐं तूं इहो थी चाहीं असांजी नादानियुनि जे करे बाबा जो मौत थी वञे? कुंज भेण, अलाही न कंदो त ईअं थिए। जेकॾहिं मुंहिंजे करे बाबा खे कुझु थियो न, त मां पंहिंजे पाण खे मारे छॾींदसि। अकबर खाना, सुभाणे असां वारी ओताक ते गॾिजाणी आहे। पूरी बिरादरी अची पई। अदा साईं चयो त तव्हांखे बि ॿुधाए छॾिया। अहिड़ो बदतमीज़ कॾहिं खां थी वई जो मूंखे मुंहिंजे नाले सां पियो सॾी? कॾहिं खां अहिड़ो बदतमीज़ थी वई? मां त तुंहिंजी इज़त कंदुसि, पर उहो रिश्तो तव्हां पाण ख़तमु कयो। असांखे पंहिंजे घर मां तड़े कढी। उन इज़त जे लाइक़ ई न आहियो जो तव्हांखे उन घर में अचणु ॾिनो वञे। बस अकबर खान, बस। असां इज़त जे लाइक़ न आहियूं, ऐं बाक़ी तूं इज़त जे लाइक़ आहीं। जंहिंजी इज़त जे मथां पूरी बिरादरी थुके पई, संभाले पंहिंजी छोरियूं बि नथा सघे। बंदि रखी आहे पंहिंजी गंदी ज़बान, बंदि रख। कमीना कंहिं चयो? मां कमीणो त कमीणो ई सही, पर तुआरी चोरनि जेके गुल खिलाया आहिनि। बंदि रख, बंदि रख पंहिंजो बात। कमीना खे चयो, बंदि रख बात। अकबर खान, कीजा वात बंदि कंदे मूमल खां पोइ कूंज बादल सां ऐं होॾां दुआ मिठल सां ॿुधाए मूंखे, ॿुधाए त कंहिंजो बात बंदि कंदे। कॾहिं कंध वराए पोइते बि ॾिस। जंहिं कर के तूं इज़तदार समझी थो न, वो कंध जो ढेर बणिजी चुको आहे। तुंहिंजूं छोरियूं बंदि रख, बंदि ज़बान, बंदि रख बात। कमीना कंहिं चयो बंदि रख पंहिंजो बात। अकबर खान, मां चवां तो हथ कढ मुंहुं। अरे ॾिसो था वठो हिन कमीने खे। अरे मारियोसि,
मारियो से एतिरो मारियो कोई कमीनो गालाए जे काबिल मिल रहे मारियो ये स्त्री कुटियोस जैसे ही बेहोश न थे कुटियोस छेड़ा दो लुड़ पखेड़ा आरिश्तन जो टकरा आरिश्तन जो टकरा और खानोस खानी वनी न के गट्टी में उछले जो बात तगारू चारो अकबर खान की तो अक्यों लिखारी खानों ना के खानोस ये दुनिया